अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे और मोहतरम नाज़रीन, मैं हूं हाफिज़ हकीम शब्बीर अहमद। मेरे प्यारे नाज़रीन, आज की जो वीडियो है ये ऑन दी डिमांड मेरे एक दोस्त हैं, उन्होंने मुझसे इस बात पर इसरार किया है कि हाफिज़ साहब, आजकल यरकान के बहुत से मरीज़ हैं और जब यरकान ज़्यादा बिगड़ जाता है तो यरकान की वजह से पेट में पानी आ जाता है, जिसको पंजाबी में अक्सर लोग कहते हैं कि लो जी पड़ पानी पै गया। पेट में पानी का पड़ जाना, इसको इस्तिस्का भी कहते हैं। इस्तिस्का के मानी है कि पानी का मांगना या पानी का एक जगह पर इकट्ठा हो जाना। तो इसका इलाज अल्हम्दुलिल्लाह मेरे पास बहुत ही ज़बरदस्त और बहुत ही आज़मूदा इलाज है। बहुत से पेशेंट का मैंने अल्हम्दुलिल्लाह गारंटी से इलाज किया है। वो दोस्त अहबाब या वो माएँ बहनें कि जो कि पेट में पानी पड़ने की वजह से परेशान हो गई हैं और वो डॉक्टरों के पास जाते हैं तो डॉक्टर सिर्फ पेशाब और अद्वियात दे देते हैं। थोड़ी देर के लिए वो पेशाब आ जाएगा, पखाना आ जाएगा और जो स्वेलिंग है जिस्म के ऊपर वो कम हो जाएगी, लेकिन ये कोई गारंटी वाला इलाज नहीं है। और अल्हम्दुलिल्लाह जो मैं आज आपको इलाज बताऊंगा इंशाअल्लाह ताला ये 100% गारंटी वाला इलाज होगा। उसमें ये है कि प्यारे नाजरीन, जब पेट में पानी आता है तो यरकान की जो इलामात हैं वो ज़्यादा होने की वजह से जब यरकान ज़्यादा हो जाता है तो फिर ये मसला बिगड़ जाता है। तो जो अज़लात की तहलील शुदा रतूबात होती हैं वो पेट में जमा होना शुरू हो जाती हैं। तो वो रतूबात का जब इखराज नहीं होता तो पेट में पानी इस तरह महसूस होता है कि जिस तरह कोई ढोल बज रहा है। बल्कि अक्सर औक़ात तो ये भी मैंने देखा, मैंने बहुत से पेशेंट को डील किया है कि जब आप थोड़ा सा नज़दीक होते हैं पेट के तो पेट से ऐसे गड़ गड़ की पानी की आवाज़ आती है, जैसे पानी अंदर जो है ना ऐसे छल्ले मार रहा है। तो प्यारे नाजरीन, आप डॉक्टरों की अद्वियात से बच सकते हैं अगर मेरा ये इलाज करते हैं। तो अल्हम्दुलिल्लाह मैं आपको गारंटी से कहता हूँ कि आप इंशाअल्लाह ताला मेरे इस इलाज से जो मरीज़ को पेट में पानी पड़ गया है वो बिल्कुल ठीक हो जाएगा। उसकी वजह ये होती है कि पेट में शदीद कब्ज़ भी हो जाती है, भूख जो है वो कम लगती है, प्यास ज़्यादा लगती है, गला खुश्क रहता है, पेशाब का रंग जर्दी माइल और सुर्खी माइल हो जाता है। और इसके अलावा जिस्म के ऊपर, पेट के ऊपर, पाँव के ऊपर स्वेलिंग होना शुरू हो जाती है। खून की कमी की वजह से चेहरा उतरा उतरा महसूस होता है और जिगर स्वेल कर जाता है। तो प्यारे नाजरीन, अक्सर औक़ात डॉक्टर टीका जो लगाते हैं या कोई टैबलेट दे देते हैं, सिर्फ़ और सिर्फ वक्ती अफाका होता है। और वो दोस्त भी ये नुस्खा इस्तेमाल कर सकते हैं कि जिन्होंने पेट से पानी 1 या 2 मरतबा निकलवा लिया है। तो ये जो नुस्खा आज आपको मैं देने जा रहा हूँ ये आप घर पर बहुत ही आसानी से बना सकते हैं। इसमें आपने खुराक मरीज़ को क्या देनी है ये भी ज़रा आप सुन लें। आजकल चूँकि सर्दियों का मौसम है, मार्च 2019 चल रहा है, तो इसमें प्यारे नाजरीन अगर ऐसा मरीज़ आप देखें तो उसको आजकल जो मौसमी सब्ज़ियां हैं वो है शलगम है, मूली है, गाजर है और इसके अलावा मोंगरे हैं और साग। ये आप ऐसे मरीज़ को काली मिर्च डालकर देसी घी में बनाकर दें। और ऐसे मरीज़ को आप गाजर का हलवा दे सकते हैं और इसके अलावा सेब का मुरब्बा दे सकते हैं। और ये जो दवाई देनी है ये आपने ऊँटनी का दूध लेकर उसके साथ अगर देंगे तो आपको इसके रिज़ल्ट भी बहुत अच्छे मिलेंगे। और अगर ऊँटनी का दूध आपको नायाब मिलता हो, बहुत ही आप समझें कि ये मुश्किल पेश आ रही है, तो प्यारे नाज़रीन आप इसको जो घर का जो आप कोई भी दूध भैंस का ले आएँ, गाय का दूध ले आएँ, उसके साथ भी आप ये दवाई देंगे तो इंशाअल्लाह ताला पखाना के ज़रिए और पेशाब के ज़रिया वो जो अंदर रतूबात जमा हो गई है वो इंशाअल्लाह ताला वो जल्दी निकल जाएगी और 1 हफ़्ता के अंदर अंदर आपको इतना अच्छा रिज़ल्ट मिलेगा, मरीज़ बहुत अच्छा महसूस करेगा
لیکن اگر آپ یہ علاج نہیں کرتے ہیں تو کیا ہوتا ہے، جیسی پانی آپ سنتے ہیں نا کہ کسی بندے کے پیٹ میں پانی آ گیا ہے، تو لوگوں کے تاثرات میں نے سنے ہیں اور آپ نے بھی سنے ہوگا، لوگ کہتے ہیں لو جی ہونے نہیں بچتا، کیوں؟ وہ کہتی ہیں کہ پانی کا علاج کوئی نہیں۔ میرے بھائی علاج ہے، اللہ تعالیٰ نے نباتات میں علاج رکھا ہوا ہے، کیونکہ اللہ تعالیٰ کی رحمت سے نا امید نہیں ہونا چاہیے۔ لا تقنطوا من رحمت اللہ ان رحمت اللہ قریب من المحسنین، کیونکہ اللہ کی رحمت سے نا امید نہیں ہونا چاہیے۔ اور یہ بھی اللہ نے بتایا کہ اللہ کی رحمت نیکوکاروں کے قریب ہے۔ میرے بھائی دیکھیں، نیکی اور بدی کا معاملہ تو اللہ کے سپرد ہے نا، فیصلہ تو اللہ نے کرنا ہے، لیکن آپ کو کوشش کرنی چاہیے، نباتات میں اپنے علاج کو ڈھونڈنا چاہیے۔ تو علاج کی طرف آتا ہوں۔ پیارے ناظرین، یہ علاج نوٹ فرما لے، یہ میں نے اوپر لکھا ہو کہ یرکان کی وجہ سے پیٹ میں پانی کا پڑ جانا، استسقاء اس کو بھی کہتے ہیں۔ میں نے بتایا کہ استسقاء کیا ہے، کہ پانی کا ایک جگہ پر یا پانی مانگنا یا پانی کا ایک جگہ پر جمع ہو جانا۔ تو یہ علاج یہ دیکھ رہے، سنا مکی لکھی ہوئی ہے، سونڈ لکھی ہوئی ہے، اس کو زنجبیل بھی بولتے ہیں، یہ خشک ادرک ہوتا ہے، پودینہ خشک یہ پتے لینے ہیں، نشادر ٹھکری لینی ہے، نیچے کالی مرچ ہے، ریوند خطائی اور ریوند سارا، نیچے دو چیزیں میں نے ارک لکھی ہوئے ہیں، یہ آپ اگر گھر میں خود بنانا چاہیں تو بنا سکتے ہیں، نہیں تو آپ بازار سے کسی اچھی کمپنی کے ارک لے لیں۔ تو یہ آدھا کپ مریض کو یہ صبح ٹائم یا دوپہر ٹائم نیم گرم کر کے دے سکتے ہیں۔ اور جو اوپر والا نسخہ ہے وہ آپ نے تمام چیزوں کا صفوف بنا لینا ہے، تو مریض کو آپ نے یہ دینا ہے 1 ماشا یہ صبح دودھ کے ساتھ، دوپہر کو بھی دودھ کے ساتھ اور رات کو بھی دودھ کے ساتھ آپ نے دینا ہے۔ انشاءاللہ تعالی گارنٹی سے ہے یہ علاج، اور شفا بھی آپ کو ملے گی، کیونکہ بہت سے مریضوں کو میں نے ڈیل کیا ہے اور وہی نسخہ میں آپ سے شیئر کرتا ہوں۔ یقین کیجئے، دل سے اپنے ایمان کو حاضر ناظر رکھ کر میں آپ سے نسخہ شیئر کرتا ہوں، کیونکہ مرنا تو سب نے ہے، لیکن میں یہ چاہتا ہوں کہ میری زندگی کے بعد یہ نسخے آپ کے دلوں میں محفوظ نہ رہے، بلکہ آپ اس کو شیئر کیا کریں، لوگوں میں یہ علم بانٹا کریں۔ آپ نے اکثر سنا ہوگا کہ حکیم جو ہے وہ مر جاتے ہیں لیکن اپنے ہاتھ کاٹ کر نہیں دیتے۔ ہاتھ کاٹنے کا مقصد یہ ہے کہ علاج اور نسخہ نہیں دے کر جاتے۔ لیکن پیارے ناظرین، یقین کیجئے، میں ایز اے انسانیت میں جو بھی نسخہ آپ سے شیئر کرتا ہوں، پہلے اس کے رزلٹ دیکھتا ہوں، پھر وہی نسخہ آپ سے شیئر کرتا ہوں۔ تو انشاءاللہ تعالی نئی ویڈیو نئے علم کے ساتھ بہت جلد حاضر ہوں گا۔ اپنا خیال رکھیے گا۔ میرا نمبر نوٹ فرما لیں، 034341674776۔ اللہ حافظ میرے پیارے ناظرین۔